नमस्ते प्रणाम। आप सब भोजपुरिया जहान के सबसे पहले आप सबसे आग्रह बा कि हमनी के देश में जवानी कोरोना महामारी फैलल बा, इसे हमनी के लड़े के बा, जीते के बा, सरकार के आदेश के पालन करे के बा। और आज महाराणा प्रताप जी के जयंती पर सत सत नमन। आप सबके मनोरंजन खातिर हमारे एक ठो गाना रिलीज भइल बा आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल से, जौने गाना के बोल है माठा भी पीऊंगा फूंक के। तहे गाना के आप लोग अपन दुलार प्यार और आशीर्वाद दी जा, और हमके उम्मीद बा कि आप सब अपने घर पे बानी जा, सेफ बानी जा, सुरक्षित बानी जा, खुश रही जा। जय हो भोजपुरिया समाज। नमस्ते प्रणाम। आप सब भोजपुरिया जहान के सबसे पहले आप सबसे आग्रह बा कि हमनी के देश में जवानी कोरोना महामारी फैलल बा, इसे हमनी के लड़े के बा, जीते के बा, सरकार के आदेश के पालन करे के बा। और आज महाराणा प्रताप जी के जयंती पर सत सत नमन। आप सबके मनोरंजन खातिर हमारे एक ठो गाना रिलीज भइल बा आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल से, जौने गाना के बोल है माठा भी पीऊंगा फूंक के। तहे गाना के आप लोग अपन दुलार प्यार और आशीर्वाद दी जा, और हमके उम्मीद बा कि आप सब अपने घर पे बानी जा, सेफ बानी जा, सुरक्षित बानी जा, खुश रही जा। जय हो भोजपुरिया समाज।